बता रे, काय मारे बुलावा बाबरिया भाई, हाँ? अम्मा, अब तुम तो घट घट की जानत सो, अब तुम बताओ कैसो का है वो मोरी हाँ। निस्तार नहीं आ रे, तुमों ना पतो। अब मोए का पतो महाराज, मैं का जानो। निस्तार 1 से लेके 3 नंबर का होत रे दुष्टी हरो। काहे गोरी, जो 1 से 3 नंबर का का होत? आई काकी, हगबो, मूतबो, पानी पीबो। हाँ, सही कह रहा है, मोए अब आ गई ध्यान। एक दिन मोए बहुत तेज लगी थी कुआ पे, सो मैं उतई कर आई थी। वो सुन ले, हाँ। वो सुन ले ते। हाँ महाराज। मैं तो तोए सात पैरी की जानत रे। अरे महाराज, तुम तो जानो सब, अब तुम तो देवता है। तोई दुल्हन एक दिना भोंसाए बिना कुल्ला मुखाई के निकाय गई थी और भटा खाए थे कि नहीं खाए थे उ दिना? रात के भटा खाए थे, सवेरे हुन मोई डेवड़ी ले हुन निकाय के भर्र भर्र पादत गई थी। हाँ जी बब्बा, सही कह रहा है। एक दिना भटा बने थे, सो मैंने दिन डूबे तो कछु ज्यादा ही खा ले थे, सो मोए लगत हो गई हुज्जे गलती। का रे, देख ले, फांसी खड़े आई कि नहीं खड़े आई? हाँ महाराज, सही बात है। वो अभी के बात है, मोए लगा फिर क्या आ गए? का बेटा रजनी, आ गई? ओ का नसीली घोसा ताई बोली नहीं है, का होगा? 2-3 दिना से ना ते कछु बोल रही है, वो इतनी लेट कहाँ हो जात? काहे कहाँ हो जात है? जब छुट्टी हुई जाए, जब तो आ, का कौन मैं होते विदेश चली जात? ओ बिन्नू, सो विदेश चली जाओ, देखो तो जे नक्शे लौट के जवाब देन लगी। देखो भाई, हमारा दिमाग खराब ना करो, ना हमारा जे बकवास करो, ठीक है? हमारा वैसे तो मूड खराब है। जे बकवास है का, सबकी मताई पूछती होती हैं। काय बिन्नू, ते कैसी क्या हो जा रही? भाई, मुँह ना चलाओ हमारा, ठीक है? बहुत होगा। पता नहीं यही मोड़ी यहाँ का होगा। जब देखो जब, पहले तो ऐसी चिल्लाती नहीं थी, अब को जाने का ऐसी चिल्ला चिल्ला के गिर रही। काकी, ओ काकी। हाँ बेटा, भाग्या। जा कह रहे। बैठ जा, बैठ जा। दीदी आ गई स्कूल से। जा का भीतर ठुसी। अब देखिए बेटा, मोए दिन भर बंधाई गया सो नचत होगा। घर को काम कइए के बाहर को काम कइए। और मोए तनक सी जा पूछ लई कि इतनी अबे काय हो गई। सो मोए खांसी गिर रही। ते तो कितनो काम करत, घर को करत, बाहर को करत, रोटी सब्जी, को है तो घर काम करबे के लाने, तें तो करत रहत पूरो। चलो कछु नहीं है काकी, हम समझा दें, किते है वा? जका भीतर फिरी, ऊ में से ठूसे बैठी। अच्छा, भीतर है? हाँ। रुको तो मैं आऊँ। हाँ। अच्छा, तुमने खा लो। रुकियो तो, हमारी चाची की बिटिया आ गई। का आ गई? कछु नहीं, हम तो ऐसे ही आए थे कि तुम चाची से का कह रही थी दीदी? अरे कछु नहीं, ऐसे गया है। ऐसे कैसे? जाओ अपने घर, जाओ। जा कही दीदी। जा कही आ गई, हमें कछु नहीं सुनना तुम्हारा, ठीक है? कर जाओ हमारे घर से, जाओ अपने घर जाओ, निकल जाओ इते से। अरे बेन मोई, बता तो हो का गओ। तुम अपने काम से मतलब रखो, ठीक है? हमें कछु भी भाओ, हमसे मतलब ना रखो तुम, जाओ अपने घर जाओ, बस हम इतनी कर। सुनात नहीं है का? इतने आ जाती। एक तो वैसे दिमाग खराब भाई ने कहा था, ऊपर से जे आ गई, ये ना बता दूं पूरा कि का होगा, का नहीं होगा। जी कहूँ कि भी है ना प्रधानमंत्री से जे सबकी, जे ही पूछत रहती। ओ बेटा, बुरा ना मानिए तना है, वा का पतो मोड़ी यहाँ का होगा है। देखिए कैसी बोल रही, हमें तो ये ऐसा लगा कि कछु ऊपरी चक्काया होगा। अरे कछु नहीं है चाची, अबे वा तनक सी गुस्सा है, इसे वा बोलेंगे तो ऐसी कभू नहीं बोलत, हमसे तो वा अच्छे से बोलत। अब कह रही तो कह रही, बेन ही तो आए। वही तो मैं सोच रही कि ऐसे तो कहूँ बोलत नहीं है, आपको जाना का होगा। हमें तो ऐसा लगा कि इके ऊपर प्यार को भूत सवार होगा, जब ये जाए ऐसी बोले लगी हो, पहले से बदल भी तो गई बहुत। चलो हटाओ, बाद में देखी जे। ना हो, सो मोए तो ऐसो लगत कि कछु ना कछु तो होगा ही मोड़ी हाँ। हमें लगा ऊपरी चक्कर होगा कछु, नहीं तो ऐसी तो कहूँ नहीं। आ गए। हाँ, आ गए। अब मोरी आ गई के नहीं आ पाई अबे लो? हाँ, आ तो गई, भीतर है, वो जा कह रहे कि वो दूध वाले ने पैसा दए के नहीं दए? अब अबे नहीं दए, वो कहत तो काल दे दें। पैसन की तो वो कहत है तो। हाँ, ठीक। चलो, अबे पैसा तो मिल जाए, लेकिन मैं जा कह रही थी कि ई मोड़ी यहाँ हो का गओ, मोए तो कछु समझ में ही नहीं आवता। कछु का सोसी चिल्ला चिल्ला के गए थे, ना बा सुनता, ना बैठता। और बा अपनी बिन्नू नहीं है गोरी? हाँ। बा आई थी। अच्छा, हाँ, भज्जा की मोरी है? हाँ, सो, अच्छा। को जाने कछु कही हुज्जे उन्हें। सो ऊके ऊपर ऐसी ललकार के गिरी के भाई ऐसी तनक सो मों लेके चली गई। मोए तो लगा कछु ऊपरी चक्कर होगा। ऊको सुन मो बतकाओ, ऊपरी मूपरी चक्कर नहीं है, उके कछु नहीं। जैसे बा पढ़वे जात ना, पढ़ाई अढ़ाई करत रहा, सुबह को ऐसो मूड सो चढ़ जात हुगे, सुबह बा हो जात। नंतर वैसो नहीं है, उके कछु नहीं। हाँ, हाँ, पढ़ाई से नहीं आ जो कछु। नंतर बा तो उल्टो बतकाओ कहे तो उहाँ कौन बिल्कुल कछु समझ में, वो जानते ही नहीं कि जब मत आई गया के को आए, उल्टो सीधो बोलत, ऐसी पहले तो कभू नहीं बोलत थी। हैं? हाँ। तू ही मोरी की क्या? चलू को मूड ऐसो हो जात हुगे, तना मना ऐसो तो हो जात, सियानो बाल बच्चो हो गए, देखे ता कह रहा है कहीं। तै जैसे अकेली दुकेली क्या हूँ ना जा, अपने वैसी बाल बच्चो सियानो घर में रहो साजो, हो तो। अपनो देखे ता कह रहा है कि वैसो हो गया, कछु नहीं है। ओ हो गया सो वैसो देख लो जे। अब अबे तो नहीं जानी गई क्या हमें। ऐसे कैसे होत रहा? तो मैं ऐसो करो कि कल कोनो जान बे बाय खालो वाले आओ। सू देख दे अच्छे से। अच्छा हो तो ले उगे दिखवा है, ऊ तो है ऊको कहा ना, ऊ जग्गू नहीं है। ऊ तो अब जानत को जाने कितनो वही है ना, टील लिया से ऊ देख दे है। अगर वैसो कछु हो गए, सो ऊ धूप भभूत में कह के बता दे है कि का दिक्कत है, ऊ सब जानत, ऊ बता दे है। कम से कम 50-50 साल की वो है, तन के डुकंजन के बाल बच्चे हो गए, खेलत हैं। ऊ पुनिया के तो देख, ऊ रामा की बहू के, ऊ पुनिया के लड़का होगा। सो देख दे है, जैसो जो कछु हुज्जे, सो बता दे। ऊ में भी जानत है, घबरा जे ना। ठीक है? कौन है? मैं जा बुलावे। अब जा, थोड़ा ऊ हो गए, तो टेह लिया, सो बता दे, अगर आए ना आवे तो काम धंधे में बिदो हो गया, सो शाम लो आ जाए। हाँ, तुम तो लुबा ले आओ भाई। चाहे पैसा लग जाए, लेकिन लुबा ले आओ। चलो, ठीक है। अरे, अब वो पंचा जो लाओ तो आग लगो, सो फटाइगा। जो वही पुरानो तो जो तेने ले दाओ तो मैं बाजार से। सो घात लगा के पे है। वही सनगा की वजह से। अरे, मैं आग लगे, अब वो लगे रहा, कल बे जावा आवा करो बे। सो बेऊ में बेदगा सो फटगा, मैं अब चल के सो लेबो आदि के टाइम मुँह बस किनिया दे, मुँह तो गाँव नहीं जा। हाँ, ठीक है। ओ आए भैया, घर जगुआ। ओ भैया, जगुआ। आगे तनक नहीं, हाँ। हाँ कक्का, राम राम पहुँच जाए। आए कक्का, कैसे भगत आए? अब देखियो तुम दद्दा को नाव लेत हो, अब दद्दा कहाँ रहे बताओ तुम? अब भैया वही, अब बाप को नाव चलत तो दिख गए। हाँ, हाँ। सब उके नाव से जानत है, गाँव भर जानत, सो वही को नाव लेता। अब तो दद्दा को तो नाव देखो पूरे छक्का में बजो हो ही गया भैया। मैं अब कौन, अब जैसे अब लायक, अब मैं नहीं जानत, अब नए नए में, अच्छा, सो अच्छा। बाप ही के नाव से टेल लेत तो। कैसे भगत आए? बाप जा कहते हैं ऐसी क्या मैं चलो आओ बा मोड़ी तना मोई ऐसी है गड़बड़ सी। तारपे में पड़ गई क्या? अब भैया अब जो तो अब भगवान ही जान सका, जहाँ जैसी हो गई हो। अब बे जात का है, रात 8 बजे आए ना, दुनिया भर में भी फेर रात मोड़ी। सो मैं चलो आओ, सो मैंने कही भली तै देखे, अब जैसो जो कछु हो जानत हो। देखिए कक्का, मैं का बताऊं, कछु तो अब ले जा भी आ गई, ले अब ले बता दे भज्जा, हाँ, जैसो जो कछु का है काकी, कैसो का बताओ। अब जा कहती भज्जा, बा तुम्हारी बहन नहीं है, बा महीना से कछु सी गड्ड-बड्ड सी है। काकी, कैसी गड्ड-बड्ड सी, मोए समझ में नहीं आऊ, बतकाओ। अब भज्जा का बताएं तो, हाँ, बा तो स्कूल चली जा 10 बजे। हाँ, हाँ। अब बा को जाने 5-6 बज जा, सो ना उको आवे को पतो चले, ना जावे को पतो चले, ना वा बैठ के बोले के बाई ऐसी बात, ऐसी बात। उहाँ तो को जाने वो कछु का, सोसी नल रे आके गेट। मैं काकी समझ गओ। का भज्जा? ऊ मोड़ी है, बहुत बड़ो चक्कर है काकी। कैसो? ऊ के ऊपर लात है। वहाँ मत कौन ठड़ी के बहन धावा रही है। अब काकी देख, मैं नहीं जानत जो कछु नहीं। हाँ। ठीक है। सुनत जा रहा है, मैंने हाँ, कही हाँ, थी। हाँ, मैं सुनत जात, अब मोए का पतो, अब मैं कौन ऊ के बिल्कुल बैठू गड़ा तू के तके। अब मैंने कही थी पहले के बिटिया का कछु ना कछु तो है। सब ते राती खाया, मैं तो हाय को बंदो हंसू अंधे से कर जात। ओ भज्जा, तो फिर कैसो हुज्जे? कैसो हुज्जे कहे? अब तो होता ही दरबार लगने, दरबार में हुगे बा ठीक। ऐसे नहीं होने को ठीक, ना डॉक्टर ना कर पाने ना कोऊ का। जो अकई भैया। हाँ। तो जो कबे होने, जो ठीक कबे दवा है लगने की, कि हाँ बुलाने आ है, कैसो का कहो जा, बताओ मोए। अब देखियो कक्का, तुम बूढ़े हो गए, तुम्हें पता है कि पूरे मेड़े को, पूरे गाँव को इकट्ठो दरबार लगत, ठीक है, दरबार लगत, सब कछु। अब जो बरसा सा तो वो तो दरबार लग गो। हाँ। बूढ़े पुराने हैं अपने अगल बगल में, हाँ। और वे छिनुआ कक्का हम बुला लइयो, दो जने सियान सियान बुला लइयो। हाँ। खाट पे तो धरो है छिनुआ कक्का। अरे तो खाट पे रखो तो बुला लइयो, बैठो रहे, देखो। हाँ, देख। हाँ, बहुत बड़ी बनाई गई कक्का, ताकि तुम्हें नहीं है ये चीजन में पता। बात तो ऐसी क्या है, उनकी बात न लगा भैया, अब मैं वो कक्का भैया जानबे कहो, जब सब जने ज्वाइन लगबे कहे जब होते। हाँ। नीम के ताए। हाँ। हैं? अब वो तो देखियो 10-10 से कहेगा, वो 100 में नहीं तो मैं ई चक्कर में कौन पाया था। चल तो ठीक है भैया, बहुत कछु है, ते जानन लगो बाप की ले लई तेने। सो कुल है होते कई सो कितना कैसो कहो जा बता मोए। अब देखियो, मैं बिटिया आवे गड्ड बड्ड है, सो सामई के दरबार लगाओ सो पे। हाँ, सो सामई के लगा ले पतो। हाँ। हैं? तो तुम बुला लइयो सबका पे, हमें खबर दइयो सो हम आ जाए, ठीक है? सो दो चार जने बूढ़े बूढ़े सियाने सियाने से जो है संबंधा है से। और एक काम करियो, नारियल, हाँ, और अगरबत्ती और पचमेर, ठीक है? और खीरा ठुआई। अरे लगे का है, हाँ, वो पूजा ठीक है? हाँ। सुबह चाने यहाँ है, ठीक है? अच्छा। और है जो वो चटाई हल्की सी बैठबे के लाने, सुबह सब व्यवस्था बना लेंगे। स्थान आसन, हाँ, वो कह दें भैया। चलो ठीक है, अच्छी बात कही भैया। बड़ी मजेदार के लफना है, जा मुझे तो बताओ ती जंग से मैं हाँ ऐसे आओ। सो जा बोली के बाद तो लद्द फद्द उल्टी सीधी होन लगी। सो मैंने कही जो कैसो? बोली ना बा रोटी खा रही गया, वह जो है उसी ललकार रही, मोए ऊपर उसी गया। अब कक्का देखो तुम्हें बता दें, वो चट्टा की बतकाओ ऐसे ही। भैया, अब मुए जी में तनक सांता सी पई, तसल्ली सी पई, तेने जो बता दो भैया, एक भला अइले कोऊ ना कोऊ तो जानता खाए ते के जानन लगो बहुत है, हैं? चली, चल उठ। हाँ, चल, हाँ। शाम के फिर वो सामान आमान धन ने देख लें। सो हाँ। वहाँ सो बैठे आदमी, जाई के माँ भैया नकुअन में दमा है, यही के ऊपर है सब सौंपे रात में। अब हाँ, चलो, अब जा, घर की हाँ, रामायण ना गाउन लगो। मैं कहते तो काकी कूका दे, जो डोकरा तुम्हें तंग ही करें। का बताओ, तुम लोग बैठे ना तो कछु वो बातें लगाएं, तो वो पहले अपने घर की घुसेड़ दे के हम अपनी लुगाई से परेशान, लड़का वाले से, चलो ना है जा। जवान बनो, बढ़िया ना पे अच्छी देखो तो। चलो भैया। घर की पंचिया से बिल्कुल बताऊं लगत कि हमारी लगे गई थी। अरे तो अब तू है तो बिल्कुल ये क्या हुआ, अब लगे, लगे। अरे तुम ठीक में लगा भैया। दाऊ जू। राम राम भैया, राम राम। जो अकाई, हाँ दा। तना मोड़ी ऐसी गड़बड़ सी है हमारी। अच्छा। बे बड़ी मोड़ी। हाँ। तो आज यो तनक होता है बैठक बैठक लगने। अरे चलो, हम आए। देख लियो, समझ लियो, कैसो का भैया सब जन की क्या चलो, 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 ननो जाए हैं। हाँ, हाँ। हाँ। चलो भाई साहब। तैं आज यो सब जने जो है, यो वहाँ से एक आध दो जने सियाने सियाने लुवा लियो। अब कह रहे, ये मैं लोग का जाने कब लोग तमाम बिल्कुल शांत नहीं। अरे तो ले के तो दई अब आज हैं सब जने। पूरे गांव में बताओ तो फिर रह के मोई मोड़ी गड्ड बड्ड है, गड्ड बड्ड। हल्ला पीट दो। अरे तो ले मैं ना पीटो, ले मैं ना क्यों का छुट्टे हैं, कह दीजिए सो ले। अच्छो नहीं लगन लगत, गांव के आदमी सुने सो गांव की बिटिया हाँ, जो तो है, परेशानी है ससुर अपन, हाँ। हाँ, चलो। का बताएं, बड़ी है आनी परेशानी है। चल मैं देख। अरे माँ तुम्हारी जय हो, जय हो। भैया, खुशी रहो, खुशी रहो भैया। जय हो, तुम अच्छे में लगा, तुम्हारी जय रहा है। राम राम, काहे कक्का, कैसी आए? क्या बिल्कुल मुसीबत भव है, ऐसी भटकत भगत आओ, मैं जो कहीं मारा बताओ तो जाए, जो कुछ बा मोड़ी है, तनक सुबह ऐसी लदा फदा ऐसी हो गई, अच्छा। बड्डई है जैसी जा। चुप रहो। जा के हाँ, ते कह ली ली। हाँ। तुम्हारी बा मोड़ी है। हाँ। तो पतो नहीं है, स्कूल में स्कूल जाती। हाँ, तो ना कछु होगा गली घाट। हाँ। तो पतो नहीं है, तो हम काट के आज बैठक लगने थी। हाँ। सो अपन की आवाज होती। हाँ। तुम आज तनक चलबो हो तो सब जन को माई। चलो, चलो, इधर चलो। बैठक में चलो, हाँ, हाँ। देखबे हम। हाँ, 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 आ जाओ सब। हाँ, हाँ, आ जाओ। बोलो, बोलो, बढ़िया चौकी वाले बब्बा की जय। जय हो बढ़िया चौकी वाले बब्बा। आओ बदो दर्शन जल्दी। हाँ, लगा लो महाराज होम वोम का कछु। बोलो बढ़िया वाले बब्बा की जय। जय हो महाराज। दूध को दूध, पानी को पानी कहेंगे महाराज। जाको तो भलो करियो बब्बा, जल्दी आ। हाँ, जल्दी आ। जय हो, जय हो बढ़िया वाले बब्बा की। आराम से महाराज। झटका नहीं बब्बा, आ जाओ। झटका ना मारियो तुम्हारी जय हो। बड़ी समस्या है। आ जाओ। आ जल्दी आ। बोलो बढ़िया वाले बब्बा की जय। आराम से, घोटिया कमजोर है। बस, बस, बस। आसन लो महाराज। अरे बब्बा, ऐसे झटका ना लो। बोलो बरिया चौकी वाले बब्बा की जय। बोलो बरिया वाले बब्बा की। उन्ना ना फाड़ो बब्बा, उन्ना ना फाड़ो। नाराजी नहीं बब्बा। बब्बा, उन्ना ना फाड़ो, देखो तो। आसन ले लो, नाराजी ना। अब ना फाड़ो। आसन लो, आसन। आराम से। बता रे, काय हारे बुलाओ बब्बा बरिया भाई, हाँ? तुम नहीं जानत का, काय हारे बुलाओ? नहीं जानत का बब्बा? हम तो सब जानत हैं, तीनों लोग की जानत। तुम तो बताओ, तुम्हें का काम पड़ गो? अरे बड़ी मुसीबत में फंसी जा बिटिया बब्बा। कौन बिटिया पड़ी मुसीबत में? अरे जा बिटिया, जो दरबार में डरी। अरे। मुझे तो डर लग रहा। भैया हो जा। ये तो हो जाता ना। जाई बैठी बब्बा, जाई बैठी सामने। मताई जबरदस्ती ढकेल लई। मोए पतो है कित्तो बड़ो भूत लगो ऊखा। तो अब तुम तो जानत ही कि आप बताओ का कौन भूत लगो, का लगो। गौरी तो सोच रहा, गौरी। देख रहा? अम्मा, अब तुम तो घट घट की जानत सो, तुम बताओ कैसो का है वो मोरी यहाँ, जो इतनी परेशानी झेल। का रे, का कह रहा हूँ कि काय हाँ कैसो है? तो जो बता कि तोई घरवाली हमारे ते हो निस्तार कर गई रे। कैसो निस्तार महाराज, हमें का पतो, तुम ही बताओ जो निस्तार कहा कहा। अरे निस्तार नहीं रे जानत। अब बब्बा मैं जानत जो निस्तार का कहा, अब तुम बताओ कैसो का कहा थे जो दुनिया को हम नहीं जाना ही तो बता। निस्तार नहीं आ रे, तुमों ना पतो। अब मोए का पतो महाराज, मैं का जानो। निस्तार 1 से लेके 3 नंबर का उतरे दुष्टी हरो। तो वही तो पूछा ही तो है। खोल खोल के रे, क्या हुआ? काहे गौरी, जो 1 से 3 नंबर का कहा? आई काकी, हगबो, मूतबो, पानी पीबो। हाँ, सही कह रहा है, मोए अब आ गई ध्यान। एक दिन मोए बहुत तेज लगी थी कुका पे, सो मैं होता ही कह आई थी। कैसी गई है काकी, ते जब तक बब्बा बताए, सुन ले। हाँ, सही कह, बहुत जानत भी। हाँ। काय री ढुकाइया, जो तो बता, कहाँ ते जो है सुआ दे आओ जे आयो गलत कह आई, कहाँ ते कड़ा गई ऐसी? अब तुम्हें का बताइए, हो तो गई मोए हाथन एक गलती। एक दिन मैंने जाती सो चप्पलें पहन के निकल गई थी और तई फिर मैंने 2 नंबर कर दे। और वो तो ही कुलच्छन की जा, काई ते बुढ़ापे के सटे आना लगी, हैं? तो जोनिया पतो ते महा का आई पेशाब नहीं को धा। वो ते चप्पले अपले पे वो ते हो कड़ गई तन से। जो ओठ पर आया ते सीखत रही। वो सुन ले। हाँ। वो सुन लेते। हाँ माई। मैं तो तोए सात पैरी की जानत रे। अरे माँ, तुम तो जानो सब, अब तुम तो देवता है। तोई दुल्हन एक दिना भोंसाए बिना कुल्ला मुखाई के निकाय गई थी और भटा खाए थे कि नहीं खाए थे उ दिना रात के? रात के भटा खाए थे, सुबेरे होन मोई डेवड़ी ले होन निकाय के भर्र भर्र पादत गई थी। कालो बता रे। हाओ जी बब्बा, सही क्या कह रहा है। एक दिना भटा बने थे, सो मैंने दिन डूबे तो कछु ज्यादा ही खा ले थे, सो मोए लगत हो गई हूँ जे गलती। का रे, देख ले, फांसी करे आई, करी करे आई। हाँ माँ, सही बात है। वो तो ही नांगन की क्या, देख तो है, जो आपको लक्ष्मण कहते ही जाए हैं। देख ले बब्बा सास जका, करे सही के नहीं करे आई। अरे बंगाली को पढ़ो वाली तो दर्द है। अरे सही बात है, हमारा धुआं में लग के दिन रात हमारे तरफ। अरे अब तुम आए हुई हमारा सही बात है। इन्हें जो आको, जो आको अपन कहते ही अपने नाम। पानी में आग लगा दो ना, ढक पड़े हैं? एकदम से। हाँ। पूरा वो भोग वो पड़ रहा है भाई, हाँ। ठीक है, अपने मन से नहीं लगी। अब सुन ले रे, मैं नहीं मान सकत अपने बाप की मरे। मोए तो जो कछु करना है, सो मैं अपनो करूँ। अरे ओ महाराज बब्बा जू, जो कही वही का होने, जोन तुम कह रहे कि अब तो वही होने। का होने मालक जो? सुन ले रे, जो कछु अब मुँह करने आए सो मैं कर हूँ। अब खाल है महाराज, का बताएं, अब ऐसी गए खाज विधि मालक। अब अब्बा जो कछु होए सो तुमई बताओ, अब इन्हें तो जैसो कहो सो कहोई है। एड़ा ना। बुढ़ापे के लोई ने अत्याचार है, बता। और जो कछु महाराज तुम्हारे पाँव पाए, जो कछु मोर यहाँ होए सो उसे बता दो, जैसो जो कछु लगने करने होने होए, बस सही हो जा महाराज, तुम्हारी जय होए। देवी हतक है रे ते? और दे महाराज, कहना दे। दंड तो ई खा मिल रहे रे। धार लगा दो हमें धार। मैं ना माना रे। मैं ना रे छोड़ो। अब महाराज तुम्हारे पाँव पर जो कछु गलती भई सो माफ करो। हैं? तुम्हारी दुआएं डे है, तुम्हारो नाव लेत रहे दे आओ जी आए। लड़का बाले, ना बाप बेटा, ना सबई को सब जने हैं। सो जो कछु लगे मालक सो मैं दे हाँ। और जो गलती भई सो भई, अब बात तो कुलच्छपन कहते ही हैं। और उन्हें तो करवा ही है, लेकिन महाराज इत्तो ना दज जो तुम्हारे पाँव पाए। सो मोई बिनती है, हाथ जोड़ के लाचार हूँ। सो साजो साजो कह दियो, दूध को दूध, पानी को पानी महाराज। का रे? अपनी लुगाई है जब नहीं समझाओ कि मोरी देवड़ी पे पादर चली गई भर भर, हैं? और भटा खा के पहले जेठे पुरानी 1 किलोमीटर से चप्पल उठा लेती मोरी देवड़ी के लाने, हैं? और मूड़ धरे के पाँव पड़ जाती। अब महाराज जो गलती भई सो भई, तुम्हारी जय होए, तुम्हारे पाँव पर मालक ना गिर रहा है, उगे माता ले जाओ, उन्हें कुलच्छपन कहो महाराज। सो जैसो जो कछु अब चाहे पादत गई होए और चाहे महाराज हगत गई हो, मोए नहीं है मालक पता। सो तुम्हारी जय हो, जो कछु लगने हो सो ले लो। और साजे कह दियो तुम्हारे पाँव पर। तुम घट घट की जानत मालक। देख लो। ये माता ले जा, जब कुलच्छपन है, सो कुलच्छपन। पता है। डोकरिया, हैं? मैं गटे कूका देन लगी। हाँ। लेकिन ऊको, ऊको। अरे महाराज, उन्हें बड़े अत्याचार के और फिर परेशानी जे आ रही महाराज, तुमने अच्छी जानी महाराज, तुम बहुत जानत तुम्हारी हो। वाह, वाह महाराज, वाह। वाह, आराम से महाराज, लगा लेकिन वो तो एक तो है कि डोकरा गिड़गिड़ा रहो, तो हमें गम खा दो। हाँ, महाराज। हाँ, तुम जो बताओ, हमने करे, ऊपर से लगे तो पादे ही उनसे क्या हुआ, जगह जाओ, तो पकड़ जाए। कोई गम खा जाती। ये तो बड़ा गनान होतो रे। भक्तई गली नहीं मिली थी मुँह। वो माता ले जा, तू ही लुगाई। हाँ। अब महाराज जो कछु गलती भई सो माफ करो। तुम्हारे पाँव पाओ जो कछु लगने हो, गेर लखाओ साजी, सो सही के सही जाको ता हो जाए, सब जने तुम्हारी जय हो जाए। जो कछु गलती भई सो बात तो हो ही गई, अब अपना आए आदमी है, होता ही है, हैं महाराज? और जैसी आप सब जने कहो दाऊ साहब, हाँ बब्बा, तुम्हारी जय हो जाओ एक दाय की। ऐसो हाँ। कैसे? और जो कछु कहे। को जोर गत कैसे मानने आऊ बब्बा? ऐसो का महाराज। और तुम्हारी ये मनंखिया दे जाए। और रक्षा करो। रक्षा करो। भई सो भई हम ना कह भी लो। हैं, ना घेर रहा तुम्हारी देवड़ी पे महाराज। चल ठीक है, ते ना घेर रहो, इतनो गिड़गिड़ा रहो, तो ठीक है, कोनो बात नहीं है, तो मोड़ी सही हो जाए है। और सुन, तो पूजा तो लगने है ही है, ठीक है? सो महाराज जो कछु लगने हो सो बाबा बता दे जा, जो जो चाहने हो महाराज बताई दो, हैं? हाँ, हाँ, दाऊ, हाँ। जो कछु लगने हो सो बाबा बता दे जा महाराज। इतने नहीं बता रहा हूँ मैं, इतने बाल बच्चे सब बैठे, हाँ। उनके सामने नहीं खोलत। एक काम करिए, कहते घोल ला के इते आ जाइए घर है। ठीक है, सो सब बता दे, घोल ला। मैं घर आऊँ। हाँ, घर है, चलो जाइए घोल ला के। चलो ठीक है महाराज, मैं आ जाए सो मैं बता दियो। और रक्षा करियो है महाराज, नगरी पे तुम्हारी जय हो। कछु न जानी जाए अब। समझा दइए रे अब। समझा दे महाराज, मैं तो कह दूं। और जब ना माने महाराज, सो चली जाए साहब, था गोड़े उठा सो चाल। चल ठीक है, अब कछु बार बाको ना हुए कोनो को। महाराज, भभूति दे देती बिटिया। हाओ, भभूति ले लो, तुम ले लो, है ना? तुम्हें नहीं दे रहे। देव बाप घोल ला, अंदर लस्त हो जाए। अरे, घोल ला। अरे, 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 पर गोली। महाराज, तुम्हारी क्या हो, तुमने बात आगी जब टोल लाई पूरी। अरे, का करे? कराई ठीक ये मोड़ी, हाँ, बिल्कुल, कछु ना होवे। अरे, अब ना करे, अब ना करे गलती, कछु ना हुई। लो बेटा, अब बार बार को ना हुई, जाओ, जाओ, कछु ना हुई, ठीक है? और ले, तुम ले लो। भलो ध्यान दे। लो बस रहन दो, अब घोल ना दो, बिलात दे होई लस्त होगा ये घोल ना। ठीक है भैया, गलती ना होए अब। अब वो दे दैया हमारा। बूढ़ो आदमी में हाँ में चाहे या फिर धन ढोवा छेव देखा। मेहनत तो ये तनक पज्जात में मूत गिला में हो महाराज। गोचे भी लगी थी तो। गोचे महाराज बढ़िया फतह भोगत फिर गाँव में। ठीक है। अब जा रहे हैं। हाँ बाबा। हाँ, हाँ, सब। बोलो बढ़िया है बाबा की। तोड़ गया, तोड़ गया, धर गया, तोड़ गया, भज गया, तोड़ गया। लगा दियो रक्षा, लगा दो महाराज। गोड़ में रक्षा लगा दियो। जय हो महाराज, क्या पकाई गया तुम्हारा पाँव पर। आसन कह दो नहीं है तना। कह दो जय हो बब्बा। भाई, धुंधला देख।